ते वन कैसे लीपा जाय मैया तोरे भवन बड़ी भीड़ भवन कैसे लीपा जाय तोरे दुआरे मैया बाजार डेरा तोहरे दुआरे मैया के डेरा मैया चुनरी चढ़ाव दिन रात भवन कैसे लीपा जाय मैया चुनरी चढ़ाव दिन रात भवन कैसे लीपा जाय मैया तोरे भवन बड़ी भीड़ भवन कैसे लीपा जाय तोरे धुवन मैया